वो मुझा दोस्तों अल्लाह के मञण, अल्लाह के सजदो करण, अल्लाह की परस्तश पूजा करण, रब जे हुजूर में सजदा रेज़ी करण, यो ईमान जो पहिरियों जुज़ आहे। जे वाइदो आहे न अल्लाह जो, रब वाइदो कनि ॿ कम कयो त मां रब ॿ शयूं ॾींदोसांव। पहिरीं शइ मञण वारी आहे अल्लाह खे मञण। छा खे मञण? कंहिंखे मञण? अल्लाह खे मञण। ऐं ॿी शइ आहे अल्लाह जे रसूलनि खे मञण। अल्लाह जा रसूल, अल्लाह जा नबी जेकी भी धरती ते आया सब इज्जत वारा, सब शान वारा, सब मान वारा। मुझा दोस्तों कंहिं बि नबीअ में को ऐब नाहे, का कमी नाहे, कजी नाहे। हर नबी इज्जत ऐं शान वारो। जंहिंखे दुनिया में ऐब सॾिबो आहे, ऐब मसलन अंधो हुजण ऐब आहे, मंडो हुजण ऐब आहे, ना मर्द हुजण ऐब आहे। मुंहिंजा दोस्तो इन तरह सां रूंडो हुजण ऐब आहे, गूंगो हुजण ऐब आहे। जंहिंखे दुनिया वारा ऐब सॾनि था न, अल्लाह जा सभु नबी हर ऐब खां पाक। अब सम्झो ॻाल्हि। हर नबी इज्जत वारो, शान वारो, सूंह वारो, सोनी सूरत वारो, मिठी गुफ्तार वारो। पर उन्हनि सभिनी नबियनि जो सरदार, सभिनी नबियनि जो सालार असांजो महबूब मदीने वारो बि। सूंह सब तो ते ख़त्म तो जो कसम, को न तो जहिड़ो ॾिठुम तो जो कसम। हिक झलक तो जी लखनि जा होश ॾियां, आलिमन विसरियो इल्म तो जो कसम, को न तो जहिड़ो ॾिठुम तुंहिंजो कसम। मुझा दोस्तो सब नबियन में, सब वलियन में, पर सारी कायनात में सभिनी का वधीक सूंह वारो, हुस्न वारो, शान वारो, इज्जत वारो, मान वारो, दर्जे वारो, मकाम वारो आहे त मदीने वारो साईं। वो अहिड़ो महबूब आहे जंहिंजी ज़ात में को ऐब नाहे। वाह भी चंदा नबी असां वांगुरु, वॾे भाउ वांगुरु, वॾे भाउ वांगुरु इज़त। इहो नज़रियो, इहो अक़ीदो वहाबियुनि ऐं लहाबियुनि जो आहे। पर असांजो अक़ीदो आहे त कोई मिसल नहीं ढोलण दी, कोई मिसल नहीं मचनी दी। चुप कर मेरे अली, इत जान कोलण दी। असांजो ईमान आ जिते कदम रखे सुका सावातीअ में, हले हो त ककर बिसाया कने। वण टिण ऐं अदब चौपाया कने, मुझे रबर जी रफ्तार अजब, मुझे मदनीअ जा दीदार अजब, मुझे साईं जा सिंगार अजब। सुभान अल्लाह। सभिनी नबियन जो सरदार, सरवान, सालार, दिलबर मोहम्मद करीम। उन नबीअ खे मञण, उन नबीअ ते ईमान आणण ऐं उन नबीअ खे पाक बेऐब मञण ईमान जो ॿियो जुज़ो आहे। ऐं इहो ईमान रखबो त मदीने वारो साईं सभिनी नबियनि जे पुॼाणी वारो हाणे क़यामत ताईं ॿियो को नबी न ईंदो। इहो ईमान रखणो आहे त मदीने वारो साईं अल्लाह जो महबूब आहे।
इहो ईमान रखणो आहे त हुज़ूर जो मिसल काइनात में को थियो न थियण वारो आहे।